हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। एक हम लोग लाचारी गीत सुनाने जा रहे हैं। गाना कैसा लगेगा लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा, कमेंट में जरूर बताइएगा गाना कैसा लगा। जब दिलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब दिलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। 4 महीना राजा गर्मी के दिनावा, 4 महीना राजा गर्मी के दिनावा। जब केहू बेनिया डोलावे तबे सुदिया बालम के आवे। जब केहू बेनिया डोलावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। 4 महीना राजा जाड़ा के दिनावा, 4 महीना राजा जाड़ा के दिनावा। जब केहू कंबल ओढ़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब केहू कंबल ओढ़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। 4 महीना राजा बरखा के दिनावा, 4 महीना राजा बरखा के दिनावा। जब केहू मड़ई छावावे तबे सुदिया बालम के आवे। जब केहू मड़ई छावावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे तबे सुदिया बालम के आवे।